मैंने तुझको चाहा, तूने चाहा किसी और को। मैंने तुझको चाहा, तूने चाहा किसी और को। मैंने तुझको चाहा, तूने चाहा किसी और को। बेवफा तूने भुला दिया, ऐसा दगा तूने मेरे साथ किया। कैसा दगा तूने मेरे साथ किया। मितवा रे मितवा रे मितवा रे मितवा रे। ई दिलवा रात भर रोवेला, ई दिलवा रात भर रोवेला जैसे पिजड़ा के तोता। ई दिलवा रात भर रोवेला जैसे पिजड़ा के तोता। जब से मिलल बा ए मोरे भैया, प्यार में हमरा धोखा, प्यार में हमरा धोखा। भाई लोग समय केहू के ना हो, भाई लोग समय केहू के ना हो। जौन समय निकल जाला फिर दोबारा ना आवेला, फिर दोबारा ना आवेला। दोस्त लोग एक समय रहल हमार लोग के, आ तोहनो लोग के रहल। ए भैया एगो समय रहल कि प्यार करे खातिर एगो नाही 10 गो लाइन लागल है हमने के पीछे, एगो नाही 10 गो लाइन लागल रहल। आज खुद लाइन मारतनी जान, आज खुद लाइन मारतनी तो कोनो भावे ना दे तड़ी सुन। इतना जहर हो गइल बानी जा ए भाई लोग। यही के समय होला, जब खाए के मिलता तो खूब मिलत रहे, आता नहीं तो अब तो भूखे रहे के पड़ता। ये दोस्त लोग जख्म दे दिया तूने हमको, जख्म दे दिया तूने हमको। ऐ बेवफा हर जाई, ऐ बेवफा हर जाई। एक पल ना रहने वाली मेरे बिना, एक पल ना रहने वाली मेरे बिना। आज हमारा बुरा लगता है फरसाई, बुरा लगता है परछाई। एक लड़का गलत हो सकेला, एक लड़का गलत हो सकेला ए भैया लो, लेकिन ओकरा से जौन आँख से आंसू जौन गिरेला उ कबो गलत ना हो सकेला, उ कबो गलत ना होला ए भाई। जिंदगी में ऐसनो प्यार करे वाली बाड़ी से ये दोस्त लोग, जिंदगी में ऐसनो प्यार करे वाली बाड़ी सो कि बाहर से मीठी मीठी बोली, बाहर से मीठी मीठी बोली और अंदर से कड़वा दिल वाली बाड़ी सो, अंदर से कड़वा दिल वाली बाड़ी सो दोस्त। ना राख उड़ता है ना उड़ता है धुआं, ना राख उड़ता है ना उड़ता है धुआं। ये दिल ऐसा है कुछ प्यार ऐसन बाकी भीतरे जरा के बना देला कुआं, भीतरे जरा के बना देला कुआं ए भैया। हमके घूमे के बड़ा शौक रहल, हमके घूमे के बड़ा शौक रहल, लेकिन ए बेवफा तोहार प्यार हमके ऐसन झुकौलस, तोहार प्यार हमके ऐसन झुकौलस कि हम साफे झुक गईली और दुनिया से भी झुक गईली। पत्थल में एक के खूबी होला कि उ पिघलेला ना, पत्थल में एक के खूबी होला कि उ पिघलेला ना। लेकिन ये दोस्त खूबी एगो सबसे बड़हन ह, खूबी एगो सबसे बड़हन कि बेवफा और इंसान मतलबी इंसान लेखा बदलेला ना, मतलबी इंसान लेखा बदलेला ना। गाड़ी कितना ही सुंदर हो, गाड़ी कितना ही सुंदर हो, उसका साइलेंसर तो काला ही होता है, उसका साइलेंसर तो काला ही होता है मेरे दोस्तों। वही हाल इन बेवफाओं का। तड़पाल मुझे जितना तड़पाना है, तड़पाल मुझे जितना तड़पाना है। फिर ए मत कहना कि वो पागल चला गया, फिर मत कहना कि वो पागल चला गया जो तेरे लिए मरता था, सिर्फ रातों दिन तेरे लिए मरता था। बेवफाई कइले हनीन के शौक होला भाई, बेवफाई कइले हनीन के शौक होला भाई। अपने तो दूसर बियाह रचाई, अपने तो दूसर बियाह रचाई और तोहरा के जान से मुआई और घर से बिलवाई, तोहके घर से बिलवाई। सपनों में प्यार जन करी है भाई, सपनों में प्यार जन करी है भाई। हे कलयुग में 100 में 80 गो बाड़ी सो हर जाई, 100 में 80 गो बाड़ी सो हर जाई। भाई लोग अगर वीडियो अच्छा लागल होई तो एक लाइक सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा मेरे दोस्तों, लेकिन प्यार बार तनी बच के कीजिएगा। काहे कि 80 गो हर जाई वाली सो अब 20 गो सही वाली सो, तो पूरा परख के प्यार कर।